अरे भैरा, ते जा, मोला भात साग रांधना हे, त चूल्हा में ते आगी लगा दे, जल्दी जा। ए, काकर कुला में आगी लगाना हे? तोर में कि मोर में? मोर में लगा दे साले। तोर में? ले ठीक हे, आत हों। तोर ऐसे तैसे, चूल्हा में आगी लगाना हे, भात साग रांधना हे, भात साग, चूल्हा में आगी लगा, आगी सुलगा, समझ गए? अच्छा, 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 तो ऐसे बोलना चाहिए। अच्छा, अच्छा, जल्दी फटाक से, मोर चौनो निमारन दे। भैया, आगी जलबे नहीं करत हे, का करंव? अबे, बने फूंक ना रे, जलही वो। तोर ऐसे तैसे साले, बने फूंक, फूंक, फूंक। भैया, आगी जलबे नहीं करत हे, का करंव, समझ नहीं आवत मोला। तोर ऐसी तैसी साले चोर, पानी डाल दे चूल्हा में, दिमाग खा। भैया, आगी में पानी डाल दे, अब कैसे करंव, जलबे नहीं करत हे।